नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाय कालाय रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवेशेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय कृषीमते पथीनां पतये नमो यक्ष्मगुं सुमना असत् अद्य वोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अजीविश्च सर्वान् गणाच्युत सेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटि भस्मोद्धूलितदेहाय ज्ञानयज्ञोपवीदिने रुद्राक्षवच्छिदानन्दरूपाय समदेशाय मङ्गलम्।